प्रयाग क्वीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन सब्बो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, आज हरे पुरी में हमन के दूसरा दिन। अब आज हमन ह रेडी हो गए हन घूमे ल जाए बर। देखो मस्त बन ठन के, और सबको पहले मिलात हूँ आप मन ला। अभी सुबह के बेरा सब कोई नाश्ता वास्ता करे, तो चलो पहले नाश्ता कर लेथन, तब सब कोई से मिलात हूँ। बहुत एंजॉय करबो आज, मजा ही। चलो वीडियो में बने रहा। और लेकिन एक ठन सुबह सुबह ना मोर साथ बहुत ही आकस्मिक घटना हो गए संगवारी हो। मोर मोबाइल बुरी तरह से टूट गए हे, डिस्प्ले टूट गए हे, स्क्रीन गार्ड टूट गए हे, सब टूट गए हे। त मैं बहुत अंदर से दुखी हूँ। मोर दुख ला व्यक्त करत हूँ आप मन के साथ, आप मन समझ सकत हो। I hope मोर एको कनी मन नहीं लागत कुछ चीज में, ना वीडियो बनाए के मन लागत, ना खाना खाए के मन लागत, ना कुछ। पे ब्रेड ऑमलेट बने हे हम लोग नाश्ते में। हमन ना चिल्का झील जाए बर निकलत हन अभी। तो सुबह सुबह ना सब कोई ला भूख लागत रहिसे, कुछ खाए पी नहीं रहे, तो सबसे पहले नाश्ता करे बर सोचेन। तो एकरा हमन ना ब्रेड ऑमलेट खात हन। तो कुछ मिलत नहीं रहिस वहाँ पे, सामने में ब्रेड ऑमलेट रहिस हबे, अउ ना ऑयली चीज मिलत, तो ऑयली चीज खाए से अच्छा चलो ब्रेड ऑमलेट खा लेथन करके सबसे पहले नाश्ता कर लेथन एकरा। अउ आज मैं हा ए वाला ड्रेस ला पहिने हूँ संगवारी हो, कैसे दिखत हो तेला कमेंट करके बता दूहू। नानू, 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 गरम गरम खा। अभी धर के निकले हो या मैं तो उनका रखा दी। देखो रानी दीदी, योगू दीदी, वंदना दीदी मन सब कोई आ गए, सब कोई मस्त दिखत हे। अउ हमर गाड़ी भी आ गए, चलो चलथन। चलो अभी जाबो। कहीं भी जावे तो एनर्जी तो चाहिए रहिथे ना, तो गन्ना रस जहाँ भी दिखथे मैं पी लेथों। तो चलो पहली गन्ना रस पी लेथन। हाँ, देखो गाड़ी में बैठ गए हन सब। हमन सब कोई गाड़ी में बैठ गए हन, चिल्का झील जाए बर निकल गए हन। अरे मुखड़े पे काला काला चश्मा। अब गा तो गाता अब लइका। अरे मुखड़े पे काला काला चश्मा। अब मैं गा अच्छा। खैर करे, खूब है करिश्मा। असलियत ला बताओ ना, गोरे गोरे मुखड़े पे पावर वाला चश्मा। पावर वाला चश्मा। ऐसा मजा नहीं आए। पावर वाला चश्मा। गोरे गोरे मुखड़े पे पावर वाला चश्मा। ये, ये, yippee. Yippee today. अरे तू तो गोरी है, तेरे पावर बड़े बड़े रील डोसा। चलो, चलो। अब अगर मंगा रहे तो छोड़ रहे ना, अच्छा। कभी खुशी, कभी गम, तररम पम पम, कभी ऐसे गीत गाया करो। ये है बच्चों की पसंद, तररम पम पम, कभी कैंप में आया करो। कभी खुशी, कभी गम, तररम पम पम, कभी ऐसे गीत गाया करो। ये है बच्चों की पसंद, तररम पम पम, कभी कैंप में आया करो। हंसो रे हंसाया करो। कभी चाय, कभी कॉफी, कभी कॉफी, कभी चाय, कभी कोल्ड ड्रिंक पिलाया करो। ये है बच्चों की पसंद, तारारम पम पम, कभी कैंप में आया करो। रास्ता म बहुत सारा फल बेचावत रहिस, लेकिन हमन ह सिर्फ अमरूद लेहन, काबर कि ओहा बहुत मिठावत रहिस। एकदम मस्त है ना? रेट भी मस्त है। कितना? हाँ? पहुंच गए चिल्का झील। अभी चिल्का झील मतलब पहुंच गए हम चिल्का झील। तो संगवारी हो, हाँ, तो संगवारी हमन चिल्का झील पहुंच गए हन। तो अभी चिल्का झील में जाबो। अभी व्हेल मछली देखे बर जाबो। 3 घंटा घुमाथे पूरा, 3 घंटा में अगर व्हेल, का मछली है? डॉल्फिन, डॉल्फिन दिख गे त दिख गे, नहीं दिखिस त ये ले। ठीक है, समुद्र भर ला घूमबो। तो चलो देखथन डॉल्फिन मछली दिखथे कि नहीं। नारियल पानी पिए के बाद ओकर अंदर के मलाई कहाँ है? घलो मजा आथे। कहाँ है? आधा गिलास के पूर्ति बस रथे नारियल पानी है। अब कोई अगर बोटिंग करत हे संगवारी हो, देखो, हमन भी जाबो बोटिंग में। चलो बोटिंग कर लेथन। ये हर हमन हा, ये दैबो लइका पुचरू। अभी मजा आएगा ना वीडू, उधर से समुद्र। अरे बैलेंस बनाओ ना रे, मीठ ज्यादा हो गया। उधर समुद्र दिख रहा है। देखा, चालू हो गया बोटिंग, अब खूब मजा आही। ये आधा आधा झन मन ओ गाड़ी में, आधा झन मन ए गाड़ी में। बाबू। कहाँ है डॉल्फिन? चिल्लर क्या, क्या? अच्छा, लाल केकड़ा है। जी। यही मन सूचना देथे। देखो संगवारी हो, समुद्र के असली मोती, असली मोती निकाल के दिखाइस हमर आगू में ओहा। संगवारी हो, हमन चिल्का झील आ गे हन। रुद्रांश कतना खुश होत हे, बिट्टू। अउ देखो तो अपन पैर ला। बना रे, वीडियो बना। झींगा मछली खाना। संगवारी हो, चिल्का झील में एकरा सी माउथ में रंग रंग के मछली अउ का कथे झींगा अउ केकड़ा वेकड़ा बेचावत रहिस हवे, तो आप मन ला दिखा देथों ना। केकड़ा घलो हे संगवारी। ओ का हरे जीजू वहाँ? झींगा। झींगा? अउ ये केकड़ा? झींगा बड़े बड़े। निकाल तो जी, देखन। अरे बाप रे, इतना बड़ा रहथे जी। ये छोटे हैं। मैं पहली बार इतना बड़ा देखा था। संगवारी, हमन खीरा खावत हन नमक मिर्ची लगा के। 10 रुपया के एक ठन खीरा, हमर डहर 20 रुपया किलो मिलथे। एक ठन बाचे, दे दे जीजू। दे दे दे। बहुत महंगा। ते चुच्चुर हे लाडो। इहिम ज्यादा मिर्ची। अभी ना शाम को हम सब कोई थक गए रहे हैं। ग्रेवी वाला खाएगी? हाँ, ग्रेवी वाला। तो बहुत कम भूख लगा थे, तो मैं अभी जीजू सन ना एक एक दोनों। बहुत भूख लगा, तो जीजू सन मैं खाए बर आए। बहुत ज्यादा भूख लगा, मोला संगवारी भूख कंट्रोल नहीं होए। अब्बड़ ना हे लागथे, चिड़चिड़ाहट आथे। तो चलो पहले खा पी लेथन। कहाँ ले? आओ। आओ। अरे हमन ले हन मंचूरियन, एकरा देखो। जीजू लिस हवे। चलो खाबो। बड़ गरम हे ना? एकदम ठंडा है। मंचूरियन। क्या थोड़ा ठंडा होंगे नहीं? ये देखो, चाउमीन और मंचूरियन। तो वहाँ पास तो 20, एक ठो। अच्छा, हम एक ठो खाओ, एक ठो दोनों को। ले चल। देखो, क्या मस्त लगत हे, एक नंबर लगथे मोला तो बुट्टा। अच्छा डालना नहीं, वो है मस्त लगा। संगवारी, अभी शाम के बेरा होगे, फिर से हमन पूरी मार्केट घूमे बर निकल गए, बीच मार्केट, पूरी बीच के बाजार ला घूमबो। चलो, तो अभी का का शॉपिंग करत तेला दिखाऊं, ठीक है? चलो। वही एक ही दाम है। 100? हाँ। ये देख, चल देख, कौन सा जो पसंद वही ले। और ये लंबा वाला है क्या? ये वाला? हाँ, लंबा वाला मैं। ये लेगा। इसको दो ना। ये ऐसी पैक होगा, ऐसी गोल होगा। हाँ। सबसे पहले हमन बैग के दुकान में गए हन, वहाँ इतना सुंदर सुंदर बैग रहिस हे बे। ओकर बाद में हमन एक ठो दुकान में ना इतना सुंदर सुंदर बॉक्स रहिस संगवारी, एकदम मस्त मस्त डिजाइन में अलग अलग, तो ओला ले हन हमन ह। बहुत खूबसूरत खूबसूरत सामान रहिस यहाँ पे लकड़ी के बने हुए। देखथन संगवारी। कितना सुंदर पेन हरे, पेन हरे, एकदम मस्त दिखत हे बे। ये ले, खोल के दिखा। ये ले। ये देखो, ये देखो, एकदम ये ले, चलो, सुंदर। ए प्राची। का बोले? शॉपिंग करे में बहुत मजा आथे। हमू मन ला यार, सब लड़के मन ला शॉपिंग करे में बड़ मजा आता है। शॉपिंग करे में बहुत मजा आथे। संगवारी हो, शॉपिंग करे में बहुत मजा आथे। और देखो मैं का का खरीदे हूँ। अभी मैं का का लेके था दुकान में। ए, अभी क्यों खोल रही है? अच्छा चीज। इसका सुनने को जाना आता है। 200, 200। कहाँ रे? ये 140 का छोटा वाला। ये तो बजा दो। एकदम मस्त। ये तो बजा दो। ये आएगा दोनों डन। और एक ये डिजाइन नहीं है अभी, 100 रुपये। ये सब दुकान ले लो। चेंज नहीं है। नहीं है मेरे पास। 120। हे करा रुद्राक्ष झूला झूलत हे। फुल खुश होवत हे। रुद्राक्ष, रुद्राक्ष अच्छा लग रहा है? रुद्राक्ष कैसे लग रहा है? रुद्राक्ष फुल खुश हो रहा है। अंदर, अंदर में जो है। एक खबर देखा। देखो यहाँ पे सी फूड, बीच मार्केट में आए ना तो इतना सारा सी फूड है, बड़े बड़े झींगा ला तल के रखे हैं यहाँ पे। अउ जुड़ा में खोजे खरे। वीडियो में बने दिखत लेकिन ये है। यहाँ पे कुछ कुछ सामान ले मैं, बहुत सारा, बहुत सारा नहीं, बस थोड़ा थोड़ा ही सामान ले हूँ मार्केट में। और मैं मतलब देखिए यहाँ पे ये ले आदि योगी। वो दे सिंपल सोबर, यहू अच्छा है एकदम। ये कुछ यूनिक है ना? हाँ, ये अच्छा दिख। मऊ देखो। बड़े बड़े दिखत हे, देख ना वहाँ। नहीं, इसलिए नहीं ले। 100 रुपये जाएगा, 1500 लेगा। देखो, यहाँ पे हमन इलेक्ट्रॉनिक पट्टी ले हन, जेमे ना ऐसे ऐसे लिखबे। ऐसी मछली और नहीं है क्या? ये दे, एकर सीस दे हे ना, एमे ऐसे लिखबे ना कुछ भी, फिर ओकर बाद एकरा ले डिलीट कर दे, मिटा जाही, फिर एकरा लिख सकथस। लइका मन बर अच्छा है। खाना खाए के बाद अच्छा है। खाना खाए के बाद ना मीठा बहुत जरूरी हे, तेकर सेती हमन हा केक ले बर आ रहे हैं ना, ते का ले हस? ये लॉटी चॉको पाई ले हंव एला। चलो होटल में मिलथन यार। तो संगवारी हो, काल के जैसे आज फिर घूम के आ गे हन, करे थक हार गे हन। अउ आज की वीडियो बस अतके धरे रखथन। वीडियो कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताओ। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, देखे बर धन्यवाद, टाटा।